I'm Shiraz Ilyas Shaikh. I'm an assistant professor at the Department of Psychology, University of Sindh, Jamshoro. I'm an educational psychologist. सवाल हाणे जेको अॼुकल्ह असांजे मुल्क में तमामु हिकिड़ी हॉट डिबेट पई हले त यकसां निज़ाम तालीम ते ॻाल्हि पई थिए त हीउ जेको दौरु आहे असां हिन वक़्तु वी आर नॉट इन द सर्विस ऑफ एजुकेशन रादर वी आर इन द बिज़नेस ऑफ एजुकेशन. ऐं जॾहिं असां चऊं था त असां बिज़नेस ऑफ एजुकेशन में आहियूं त उहे दोज़ हू आर मोर अफोर्डिंग कैन हैव बेटर फैसिलिटीज़ ऐं जेके उहे ॿार जेके ग़रीब आहिनि जेका न अफोर्डिंग आहिनि या जंहिंजे घर में इलाही सारा ॿार आहिनि जेके असांजी आम सोसाइटी में हिकिड़ा फ़र्द आहिनि हिकिड़े माण्हू जा छह ॿार पंज ॿार आहिनि त उहे वीचारा जेके अफोर्डिंग न आहिनि उनखे घटि फैसिलिटीज़ मिलनि थियूं. हाणे उन्हनि ॿारनि में पोटेंशियल त आहे टैलेंट त आहे पर सिर्फ़ु इहो आहे त असां वटि स्टेज जी न ज़िमेदार हुजण जी वजह सां या घटि ज़िमेदार हुजण जी वजह सां अहिड़नि ॿारनि खे या अहिड़नि फैमिलीज़ खे प्रॉपर अपॉर्चुनिटी नथी मिले. ऐं वरी जॾहिं अॻियां जॉब मार्केट में अचनि था त ॿिन्ही ॿारनि लाइ उहे ॿार जिन खे एडवांस कोर्सिस पढ़ाया था वञनि जिनखे छा इंग्लिश मीडियम स्कूल्स में ऐं वॾा फैसिलिटेटिंग स्कूल में पढ़ायो थो वञे उन्हनि ॿारनि सां ऐं हिननि ॿारनि जो गॾु मुक़ाबिलो थो करे वञे. हाणे हिकिड़े माण्हू खे तव्हां ॾियो ई नथा, हिकिड़े माण्हू खे तव्हां अपॉर्चुनिटी नथा ॾियो, हिकिड़े माण्हू जे मथां तव्हां इन्वेस्टमेंट नथा करियो, उन्हनि खे हिकिड़ो आउटडेटेड सिलेबस पढ़ायो था ऐं हिकिड़े माण्हू खे तव्हां वरी दुनिया जे मुक़ाबले में वर्ल्ड स्टैंडर्ड ऐं वर्ल्ड लेवल जो सिलेबस पढ़ायो था, उन्हनि ते तव्हां इन्वेस्टमेंट करियो था ऐं पोइ वरी चवंदा त हाणे ॿई हिकिड़े ई मुक़ाबले में हिसो वठी करे पंहिंजे पाण खे क़ाबिल माना जेके आहिनि क़ाबिलियत पंहिंजी शो कनि त जीअं तव्हां उन्हनि खे जॉब ॾियो. ऑब्वियसली अंडरस्टूड ॻाल्हि आहे त उन्हनि ते जिते तव्हां वधीक इन्वेस्टमेंट कई आहे उन्हनि खे एज हासिलु हूंदो. हाणे असांजी कोशिशि इहा आहे, असांजो मुंहिंजो मैसेज इहो आहे त असांजे मुल्क में यकसां निज़ाम तालीम प्रोवाइड कयो वञे त जीअं सभिनी खे बराबरि जा मौक़ा मिलनि ऐं उन्हनि में तव्हांखे सिर्फ़ु निज़ाम तालीम राइज करण लाइ तव्हांखे सिर्फ़ु सिलेबस खे चेंज करिणो आहे पर तव्हांखे उन लाइ स्कूल्स जी कंडीशन खे बि बहितर करिणो आहे, टीचर्स खे बि प्रॉपरली ट्रेन करिणो आहे, नवनि टीचर्स खे बि हायर करिणो आहे, उन्हनि खे बि ग्रेड वाइज़ अपग्रेड करिणो आहे त उन्हनि जी बि सेल्फ एस्टीम, उन्हनि जी बि सेल्फ रेस्पेक्ट ऐं उन्हनि जो सोशल स्टेटस को उहो इम्प्रूव थिए त उहो बहितर खां बहितर लेवल कयो वञे. थैंक यू सो मच.